तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे जिन्ने बी इस बेल्लै संपर्क सड़क मार्ग हैन, जेह्ड़ियां शिड़कां न, ओह् इस बेल्लै काफी ज़्यादा ओवरलोडिंग दा शकार होआ दियां न, की के जिन्नियां बी गड्डियां इ'नें शिड़कें दे उप्पर, जेह्ड़े पैसेंजर गड्डियां जेह्ड़ियां डेली रूटीन वाइज जेह्ड़ियां चलदियां न, ओह् खास तौर पर ओवरलोडिंग दा शकार होंदियां न। की के रियासी एआरटीओ दी तरफ दा जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी जेह्ड़े रूट परमिट जेह्ड़े दित्ते दे होंदे न, खास तौर पर अस रियासी और पौनी रूट दी गल्ल करा ने आं, 30-30 मिनी जेह्ड़ियां न, उत्थै परमिशनां दित्ती दियां न, रूट परमिट जेह्ड़े न, ओह् इशू कीते दे न। लेकिन रियासी कटरा और रियासी टू पौनी जेह्ड़े दो रूट न, इत्थै 30-30 परमिट देने दे बावजूद बी गड्डियां जेह्ड़ियां न, डेली रूटीन वाइज जेह्ड़ियां न, 15 गै चला दियां न और 15 गड्डियां जेह्ड़ियां न, आउट ऑफ रूट चलने गी मजबूर होई जंदियां न, की के उ'नें गड्डियें गी इ'नें रूटें दे उप्पर चलने आस्तै टाइम टेबल जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं दित्ता जंदा। टाइम टेबल जेह्ड़ा नेईं देने दा जेह्ड़ा जिम्मा ऐ, ओह् इक यूनियन दा जिम्मा ऐ और कन्नै गै एआरटीओ रियासी दा बी जरूर जिम्मा बनदा ऐ, की के एआरटीओ रियासी ने अगर परमिट इशू कीते दे न, उ'नें परमिट दे उप्पर इंप्लीमेंट क्यों निं होआ दा? गड्डियां जेह्ड़ियां न, आउट ऑफ रूट क्यों चला दियां न? कटरा शिवखोड़ी उप्पर इस बेल्लै जेह्ड़ियां 15 गड्डियां जेह्ड़ियां अपने रूट थमां ऑफ रौंह्दियां न, उं'दा इस बेल्लै कब्जा दिक्खने गी लभदा ऐ, जेह्दे बजह कन्नै जेह्ड़ियां न, कानून दियां जेह्ड़ियां न, धज्जियां उड्डा दियां न। और आए दिन जेह्ड़े न, एह् रूट जेह्ड़े न, कटरा रियासी और कटरा रियासी दे अलावा पौनी रियासी दा जेह्ड़ा रूट ऐ, एह् जेह्ड़े न, 15 गड्डियां चलने दे कारण जेह्ड़ा ऐ, काफी ज़्यादा व्यस्त रौंह्दा ऐ। और इत्थै जेह्ड़ियां न, गड्डियां खचाखच यात्रियें दे कन्नै जेह्ड़ियां न, भरोची दियां रौंह्दियां न। और इक बड़ा हादसा होने दा इक अंदेशा म्हेशा बने दा गै रौंह्दा ऐ। तस्वीरां तुस सामनै दिक्खा दे ओ कि एह् बस स्टैंड दे बिच्चों गै गड्डी जेह्ड़ी ऐ, एह् लबालब यात्रियें कन्नै भरी दी ऐ। हून जिस बेल्लै इ'नें बस स्टैंड थमां निकलना, मीटर दा जेह्ड़ा गैप होना रूट दा, बिच दा बी सवारी चुक्कनी ऐ। और तुस अंदाज़ा लगाई सकदे ओ कि छत्त बी जेह्ड़ा ऐ, समान कन्नै लोड ऐ और यात्री जेह्ड़े न, मजबूरी छत्तें और पौड़ियें च जेह्ड़े लमकने गी मजबूर होई जंदे न। और रियासी एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, यातायात जेह्ड़ा कन्नै जेह्ड़े संपर्क रखदे न अधिकारी, जिंदियां लक्खां रपेऽ सैलरियां न, ओह् इस सिस्टम गी सुधारने उप्पर कोई बी जोर, ओह् सुधारने आस्तै कोई बी जेह्ड़ी पैह्ल नेईं करा दे न। इक बड़े हादसे दा जेह्ड़ा इंतजार करा दे न। और जेल्लै हादसा होना, आम लोक, आम शैह्री लोक, आम ग्राईं लोक जेह्ड़े न, मौत दा शकार होई जाने, घायल होई जाने न। उस बेल्लै जेह्ड़ियां न, उस बेल्लै जेह्ड़ी ऐ, निंदा जरूर करनी लोकें इ'नें हादसें दी, लेकिन हादसे कोला पैह्लें गै अगर सोच समझ कीती जाए और जेह्ड़े संबंध रखदे न इस यातायात कन्नै जेह्ड़े अधिकारी, अगर ओह् अपनी जिम्मेदारियें गी समझना शुरू होई जाङन ते लगदा निं ऐ कि कोई बी हादसा रियासी दे बिच घटित होग। हून मेन जेह्ड़े दो रूट न, जि'नें रूटें दी में गल्ल करा दा, कटरा रियासी और रियासी टू पौनी, इ'नें दौनें रूटें दे उप्पर जेह्ड़े न, 30-30 गड्डियें दे करीब जेह्ड़ियां न, मिनी बस्सें गी रूट परमिट इशू होए दे न, लेकिन रूटीन वाइज 15 कटरा चलदियां न, 15 गै रियासी पौनी चला दियां न। जेह्ड़ियां 15-15 गड्डियां बचदियां न, ओह् गड्डियां जेह्ड़ियां न, आउट ऑफ रूट चलने गी मजबूर होई जंदियां न। उ'नें गड्डियें दे जिस बेल्लै मालकें कन्नै अस गल्लबात, बड़ी बार इस मसले गी लेइयै अस उं'दे कन्नै गल्लबात करने आं कि तुस अपने रूट पर क्यों निं चला दे? उं'दा साफ तौर पर इक्को आखना होंदा कि असेंगी अपने रूट परमिट दे उप्पर चलने आस्तै टाइम टेबल नेईं मिला दा, जेह्दी बजह कन्नै अस आउट ऑफ रूट चलने गी मजबूर होई दे आं। हून एह्दा जिम्मा जेह्ड़ा ऐ, एआरटीओ रियासी ने जरूर लैना चाहिदा। और इस बेल्ले तक्कर जिन्नी बी अगर गड्डियां आउट ऑफ रूट चला दियां न, ओह्दे उप्पर दोश बी जरूर कुतै ना कुतै एआरटीओ रियासी गी बी अपने उप्पर लैना चाहिदा। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। इस बेल्लै अस पुज्जे दे आं गुज्जर बस्ती चन्न ग्रां दे बिच। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि इत्थूं दे जेह्ड़े मस्जिद दे मौलवी साहिबान न, होर बी उं'दे साथी आइयै इं'दा इक प्रोग्राम होने आह्ला जेह्ड़ा 23 फरवरी गी। जानने दी कोशिश करने आं कि कनेहा प्रोग्राम ऐ, केह्ड़ी कांफ्रेंस ऐ और केह् संदेश रौह्ना ऐ उं'दा। जी सर, केह् नांऽ सर? मेरा नाम मोहम्मद दीन ऐ। मोहम्मद जी, केह्ड़ा प्रोग्राम होआ करदा ऐ? एह् प्रोग्राम साढ़ा जलसे दा प्रोग्राम ऐ, अजीम शान कांफ्रेंस रक्खी दी ऐ इद्धर चन्न ग्रां चक्क न्यू गुज्जर बस्ती बिच, इस इद्धर चक्क बिच। एह् नूरानी मियां साहब जेह्ड़े कि इक बहुत बड़े पीर हैन, पीर तरीकत, रहबर शरीयत, औलाद गौसे आजम, औलाद हुजूर गाजी मिल्लत, सज्जादा नशीन मुहद्दिस आजम हिंद आया करदे न। बहुत बड़े आलिम हैन जेह्ड़े इद्धर हिंदुस्तान दे बिच नहीं बल्कि आउट ऑफ कंट्री बिच बी जि'नेंगी दुनिया जानदी ऐ। ते पर साढ़ा एह् संदेश ऐ कठुआ दी अवाम कोल के सारी अवाम जलसे बिच बढ़ चढ़ के आया और पैगाम जलसे दा इ'यै कि अपने भाईचारे नू कायम रखना है। स्हेई पैगाम। केह्ड़े-केह्ड़े आवा करदे न? और आए करदे शानी अरब मुरादाबाद तो आए करदे, बहुत ही बड़े शायर इस्लाम न जेह्ड़े यूट्यूब ते बड़े फेमस न। और ओह्दे नाल आए करदे मुफ्ती सज्जाद नाइमी साहब मुरादाबादी, ओह् बी तशरीफ लाए करदे न इद्धर। और ओह्दे नाल सैयद मजहर हुसैन शाह साहब किबला जेह्ड़े जम्मू तो तशरीफ लाए करदे इद्धर। बड़े महान शख्सियत है और बड़ा अजीम शान कॉन्फ्रेंस। बाकी धर्म दे लोकां नूं की कहोगे? हां, सारें नूं इजाजत है, तुसी आ सकदे हो, सारे आ सकदे हो, सब इंतजाम रखे दा, खान पीन दा इंतजाम रखे दा। साडा एही है कि साडे भाईचारे नूं कायम करना, बस एह् प्रोग्राम दे जरिए एही है कि लोग साडा भाईचारा ओह् कायम रैह्नगा, क्योंकि जेह्ड़े अज्ज दे दौर विच जेह्ड़ा, केह् कैंह्दे कि नफरत ते फैली दी ऐ इस वक्त हिंदुस्तान दे विच, कोई कुसै नूं टारगेट बनाया करदा, कोई कुसै नूं टारगेट बनाया करदा। ते साडा एही पैगाम ऐ कि जलसे दे जरिए, इस कॉन्फ्रेंस दे जरिए, इस पंडाल दे जरिए, एह् जेह्ड़ा कॉन्फ्रेंस रखी दी ऐ, एह्दे जरिए एही पैगाम ऐ साडा। एह् कमेटी मैंबर न साडे कोल खड़ोते दे, एह् कारी असलम साहब आए दे डिस्ट्रिक्ट रियासी तो, एह् बी डिस्ट्रिक्ट रियासी दे सैक्रेटरी न मुस्लिम पर्सनल ला बोर्ड दे। एह् कैंह्दे कि हाफिज एजाज साहब नूरानी, मुअज्जजिल्लाहुल आली वन नूरानी, ये मूड़े तला से माशाल्लाह बहुत अच्छे आलिम हैं, हाफिज हैं माशाल्लाह, ये भी यहाँ तशरीफ लाए। तो एह् साडा सनेहा कि दिक्खो जी, साडा खून ते इक ही ऐ। अगर मुसलमान दे जख्म आंदा ओह्दा और हिंदू दे जख्म आंदा ओह्दा खून कड्ढ के देखो, कोई पछान नहीं आएगी केह्दा खून ऐ केह्दा नहीं ऐ। बस साडा एही पैगाम ऐ कि अगर मुसलमान नूं तकलीफ होंदी ऐ तां हिंदू नूं बी तकलीफ होनी चाहिदी, यानी एहसास होना चाहिदा। अगर मुसलमान परेशान ऐ तां ओह्दी परेशानी दे विच हिंदू ने कम्म आना चाहिदा। अगर हिंदू गी कोई परेशानी तां ओह्दा एह् मसला साडा, इस वास्तै पंडाल एह् रखे दा, एह् प्रोग्राम रखे दा कि मुसलमान ने बी ओह्दी परेशानी विच शामिल होना चाहिदा, ओह्दे दुख तकलीफ विच शामिल होना चाहिदा, तां कि ओह्दा जेह्ड़ा दुख तकलीफ ऐ ओह् हल हो सके। बस एही साडा पैगाम ऐ कि हिंदू मुसलमान भाईचारे नूं कायम रखना असें बस, क्योंकि जेह्ड़ी साडे हिंदुस्तान दी इक बड़ी कथा भी है, कहावत भी है कि हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू मुस्लिम सिख ईसाई आपस में सब भाई भाई। बस यही हमारा कि जब जंग की बारी है या किसी भी मकाम पर बारी है तो सबने खून दिया और इस देश को आज़ाद करवाया है। हमारा भी यही है कि मिलजुल कर रहें और इत्मीनान से रहें, सुकून से रहें। यही हमारे कॉन्फ्रेंस का मकसद है बस। बिल्कुल, एह् मौलवी साहब इ'नें बी आखेआ कि इस कॉन्फ्रेंस दा संदेश जेह्ड़ा साफ ऐ कि भाईचारा बनी र'वै, एह्दे माध्यम कन्नै गै इ'नें लोकें गी इत्थूं संदेश देना। कुछ होर बी साथी साढ़े कन्नै जुड़े। की नाम ऐ मौलवी साहब? जहांगीर खान। जहांगीर जी, केह् प्रोग्राम ऐ, कनेहा प्रोग्राम ऐ इत्थै? साढ़ा इत्थै जेह्ड़ा जलसा ऐ जनाब, एह् हर साल होंदा ऐ। असीं कमेटी मैंबर मिल के, मौलवी साहब मिल के, पूरी अवाम मिल के जलसा करदे आं। जलसा करके हर आदमी नूं इत्थै दावत दिंदे आं। केह् सनेहा केह् दिंदे ओ समाज गी, केह् आखना चाहंदे ओ? समाज नूं एह् चीज कहना चाहंदे आं कि हर कौम दा आदमी, हर जात दा आदमी आपस विच खान पीन, बैठन उठन, चलन, हर चीज जेह्ड़ा ऐ, एह् मतलब इक होना चाहिदा। मतलब कट्ठे होना चाहिदा। कट्ठा होना चाहिदा। कोई किसे दे नाल कौम परस्ती नहीं, कोई किसे नाल ज्यादती नहीं होनी चाहिदी। इक हो के चलना चाहिदा। साढ़ा एह् प्रोग्राम ऐ असली। बिल्कुल, इ'नें बी आखेआ कि कट्ठे रेहियै गै अस लोक जेह्ड़े आं देश विरोधी ताकतें कन्नै लड़ी सकने आं। साढ़े कन्नै कुछ साथी बी जुड़ा करदे न। जी सर, केह् नाम? जी, मेरा नाम मोहम्मद एजाज है, कठुआ से। तो केह् प्रोग्राम ऐ, केह् सनेहा ऐ थुआढ़ा? प्रोग्राम सर ये है कि जुमेरात के रोज़, वीरवार के रोज़ हमने एक प्रोग्राम रखा है। उससे हम एक संदेश देना चाहते हैं कि हमारे इस प्रोग्राम से सभी जितने भी फ़िरके के लोग हैं, सभी को हम ये एकता की मिसाल देना चाहते हैं, ये बताना चाहते हैं कि हम जितने भी यहाँ हैं, सब इंसानियत के नाते, सब मुसलमान, मोमिन, सब जितने भी हैं, हम सब भाई भाई हैं और हम उसी भाईचारे को कायम रखने के लिए हमने ये महफ़िल का इंतज़ाम किया है। इसमें जितने भी दीगर हज़रात हैं, सभी को हम तहे दिल से दावत भी करते हैं, उनका भी अदा करते हैं। आप लोग आए, आपका भी शुक्रिया अदा करते हैं। और इस कॉन्फ्रेंस के ज़रिए से हम पूरे मुल्क हिंदुस्तान के लिए खुसूसन अमन और चैन की दुआ करेंगे। जम्मू कश्मीर के वास्ते खुसूसन तरीके से जो हमारे जम्मू कश्मीर में कुछ लोग आकर के नफ़रतों का माहौल पैदा करते हैं, ऐसे लोगों को मेरी खुसूसन गवर्नमेंट से ये भी दरख्वास्त है कि ऐसे लोगों को सख्त से सख्त कार्रवाई करें, क्योंकि उन लोगों की वजह से हम आपस में नफ़रतों के माहौल में बंट जाते हैं। ये जो कॉन्फ्रेंस रखी है, हमने एकता की मिसाल के लिए रखी है। हम सब एक दूसरे से मोहब्बत से और प्यार से रहना चाहते हैं। हमारा संदेश है। बिल्कुल, एह् बी मौलवी साहब हे, इ'नें गलाया ऐ कि साफ तौर पर आखेआ ऐ कि भाईचारा जेह्ड़ा बना र'वै। जम्मू कश्मीर दे हालात जेह्ड़े इसलै खराब होए दे न, उं'दे आस्तै दुआ करङन कि सारे हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई जेह्ड़े न, मिली जुलियै इस कार्यक्रम च आन। भाईचारे दी जेह्ड़ी मिसाल दिक्खने गी लब्भै। और इ'नें बी सनाया कि कांफ्रेंस हर साल होंदी ऐ, बड़ी तादाद च लोक जेह्ड़े न हिंदुस्तान दे अलग-अलग राज्य तो इत्थै औंदे न और इस बारी बी इ'नें उम्मीद रक्खी ऐ कि सारे जेह्ड़े हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई भ्राऽ जेह्ड़े न सारे कट्ठे होइयै इस प्रोग्राम च आन और जम्मू कश्मीर और हिंदुस्तान दी अमन शांति आस्तै दुआ करन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ तो चरणजीत सिंह। नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुस सभनें दा स्वागत ऐ। केईं सालां लगातार बड्डे-बड्डे दावे करने दे बावजूद बी अज्ज सरकार जेह्ड़ी ऐ पूरी तरीके कन्नै जेह्ड़ी ऐ नाकाम होई ऐ जम्मू श्रीनगर राष्ट्री राजमार्ग गी 24 घैंटे खु'ल्ले रक्खने आस्तै। खास तौर पर जेह्ड़े सर्दियां दे ध्याड़े होंदे न, जित्थै लगातार बर्फबारी जां बारश दा सीजन होंदा ऐ, ओह्दे च हल्ली बी केईं सारे ऐसे इलाके न, अगर अस गल्ल करचै बनिहाल, रामबन दे पैंथल होए जां फिर बाकी सारे इलाके न, उत्थै लगातार लैंडस्लाइड दी बजह कन्नै जेह्ड़ी हालात न, ओह् इ'यै जेह् बनी जंदे न, जेह्दी बजह कन्नै हाईवे बंद करना पैंदा और लोकां नूं ओह्दी बजह कन्नै सफर करना पैंदा ऐ। अज्ज इक बार परतियै जेह्ड़े 2 दिन दा हाईवे कल और अज्ज दा बंद ऐ, ते अज्ज इक तुस दिक्खा करदे ओ किन्नी भीड़ जेह्ड़ी ऐ श्रीनगर जाने लेई, एह् जेह्ड़ी गड्डियां दी ऐ, ओह् इत्थै लग्गी गेदी ऐ, समान लदे दा ऐ, अंदर सवारी ऐ, पर कदूं जेह्ड़ा आदेश आग ट्रैफिक विभाग दा कि भाई साहब हाईवे खु'ल्ली गेदा, हून तुस निकली सकदे ओ, ओह् निं पता। तुस दिक्खा करदे ओ इत्थै अस जम्मू दे जेह्ड़ा एह् इलाका ऐ, इत्थै अस हरि सिंह पार्क दे बिल्कुल सामने आं, जित्थै कि सैकड़ें तादाद च जेह्ड़ी गड्डियां न, ओह् इत्थै जेह्ड़ियां न, रुकी दियां न और साफ तौर पर सारे लोक इंतजार करै करदे न कि जल्द तो जल्द एह् जेह्ड़ा हाईवे ऐ, ओह् खु'ल्ले। और तुस दिक्खा करदे ओ, लोक जेह्ड़े न, पूरे तरीके कन्नै इंतजार च न कि एह् जेह्ड़ा हाईवे ऐ, ओह् जल्द तो जल्द खु'ल्ले और इन्हां दी जेह्ड़ी समस्या आए करदी ऐ घर जाने दी, ओह् जाई सकन। कन्नै गै अगर श्रीनगर तो जेह्ड़ी जम्मू आने आह्ली गड्डियां न, उं'दा बी इ'यै कुछ हाल जेह्ड़ा ऐ, ओह् नजर आंदा ऐ। पर सरकार जेह्ड़े इन्ने बड्डे बड्डे दावे करदी ऐ कि असें एह् टनलां बनाई ओड़ियां और इन्ने जेह्ड़े हाईवेज न, ओह् बनाई ले, बट बावजूद एह्दे ऐसे केह् कारण न कि हल्ली बी लगातार जेह्ड़ा ट्रांसपोर्ट सिस्टम ऐ, ओह् इन्ना दुरुस्त निं होआ, जेह्ड़ी रोड हैन, ओह् इन्नी दुरुस्त निं होइयां, जेह्दी बजह कन्नै तुस दिक्खा करदे ओ, एह् सारे लोक जेह्ड़े न, इंतजार करै करदे न कि कुल्लै हाईवे खु'ल्ले और जल्द तो जल्द लोक जेह्ड़े न, घर जाई सकन। जी भैया, क्या नाम है? यासीन। कहाँ से आए हैं? दिल्ली से। कहाँ जाना है आपने? श्रीनगर। तो कब से आप लोग यहाँ रुके हुए हैं? कल सुबह से। अच्छा, तो क्या कहा जा रहा है, अभी खुलेगा हाईवे? देखो, कोई कहता कल खुलेगा, कोई कहता शाम को खुलेगा, कोई कहता 15 दिन बाद भी खुलेगा। अच्छा। सभी तरीके की बातें बताते हैं अलग अलग। अकेले हो, परिवार के साथ हो? हम परिवार के साथ हैं, पांच लोग हैं हम। अच्छा, तो किस तरह की दिक्कत आ रही है यहाँ पे? सभी तरीके की है हमारे लिए, तो ये सभी चीज़ की दिक्कत है, खाने की, रहने की, सभी चीज़ की दिक्कत है ना हमारे लिए तो यहाँ पे। जी। तो पैसा भी लिमिटेड होगा जहाँ जाने के लिए? हाँ, वो तो हर चीज़ की दिक्कत है ना अब यहाँ पे, मतलब खाना भी महंगा, सभी चीज़ महंगी है। क्या नाम है आपका? इधर देखो, क्या नाम है? मोहम्मद उवैस। तो क्या दिक्कत क्या आ रही है यहाँ पे? दिक्कत कुछ नहीं है, वही बस पैसे वैसे एक ही है, लिमिटेड खर्चा लेके चलते हैं ना इंसान घर से लेके, बस यही दिक्कत है वैसे। बिल्कुल, खासी दिक्कतां दा सामना जेह्ड़ा ऐ इन्हां लोकां नूं करना पवा करदा। और दिक्खा करदे ओ कि'यां लंबी लंबी कतारां जेह्ड़ियां न ओह् इत्थै लग्गी दियां न कि लगातार जेह्ड़े लोक न ओह् साफ तौर पर इंतजार करै करदे न कि जेल्लै ओह् जल्द तो जल्द खु'ल्ले। सरकार दे जेह्ड़े केईं सारे कदम जेह्ड़े सरकार ने चुक्के हे, बट बावजूद एह्दे अज्ज बी अस दिक्खै करदे आं कि हाईवे लंबे लंबे समें तक बंद रैंह्दा। तुस एह् तस्वीरां जेह्ड़ियां न ओह् दिक्खै करदे ओ तुस कि हल्ली बी समान जेह्ड़े लोक सैट्ट करै करदे न इस उम्मीद च कि जल्द तो जल्द जेह्ड़ा हाईवे गी खोह्लेआ जाए। बट बावजूद इस अगर गल्ल करचै ते जम्मू श्रीनगर राष्ट्री राजमार्ग जेह्ड़ा पूरी तरीके कन्नै बंद ऐ। कल बी चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें नेशनल हाईवे दे केईं सारे ऐसे कर्मचारियें कन्नै गल्लबात बी कीती ऐ कि हाईवे जेह्ड़ा ऐ ओह् 4 घैंटे तो ज्यादा बंद निं होना चाहिदा। पर जम्मू कश्मीर च अगर अस गल्ल करचै ते जम्मू श्रीनगर राष्ट्री राजमार्ग जेल्लै बंद रैंह्दा ऐ ते सैकड़ां गड्डियां, हजारां गड्डियां जेह्ड़ियां न ओह् पूरे तरीके कन्नै बंद रैंह्दियां न और ट्रांसपोर्ट नूं किन्ना बड़ा नुकसान जेह्ड़ा ऐ, और ट्रांसपोर्टर दा नुकसान मतलब कि इकोनॉमी दा नुकसान, और इकोनॉमी दा नुकसान यानी कि जम्मू कश्मीर दा नुकसान। लगातार केईं सारे लोक न, तुस इत्थै बी तस्वीरां दस्सने दी कोशिश करगे कि लगातार जेह्ड़े लोक न ओह् अपने डेस्टिनेशन तक पुज्जने आस्तै लगातार जेह्ड़ा इंतजार करै करदे न और लगातार इ'यै उम्मीद ऐ कि जल्द तो जल्द जेह्ड़ा हाईवे किते ना किते खु'ल्ले और एह् अपने घर जेह्ड़ा जाई सकन जां अपनी जेह्ड़ी मंजिल ऐ उत्थै पुज्जी सकन। बट बावजूद एह्दे एह् जेह्ड़े लोक न पूरे तरीके कन्नै आप तुस दिक्खा करदे ओ सवारियां जेह्ड़ियां न ओह् जेह्ड़ियां न कश्मीर जाने आस्तै पूरे तरीके कन्नै इंतजार करा करदियां न। बट जेह्ड़ा म्हौल इस तरीके दा कि केईं जगह पर जेह्ड़ी लैंडस्लाइड ओह् बी होई दी ऐ। जी, तुसी बी जा रहे हो कश्मीर जा? जी। किन्नी देर दे रुके? 4-5 घंटे। अच्छा, किस तरह दी दिक्कत आ रही? ये रोड पे चाय खा रहे हैं, देख रहे हैं और क्या। क्या नाम है सर? सर, मेरा नाम सनवीर है। किद्धरों आए हो तुस? मैं पंजाब तो आया सर। ते किद्धर, श्रीनगर जा रहे हो? हाँ जी, श्रीनगर जा रहे हैं। किस तरह दी दिक्कत आ रही है, हाईवे बंद है? दिक्कत सर, मेरे हिसाब नाल सानू 6 घैंटे हो गए आ ते बाकी आ जेह्ड़े बेचारे एह् रात दे खलोते आ, सो बड़ी मुश्कल आ। सारे इस टाइम वेट कर रहे आ कदों रस्ता खु'ल्लेगा। हाँ जी, हाँ जी। केईं बार, केईं सारे ऐसी, मतलब, कम्म काज होंदे न जेह्ड़े अपने तुस बी करन जा रहे होगे, कोई अपनी पर्पस आस्तै जा रहे होगे, किन्नी परेशानी ऐ कि अगर डेस्टिनेशन पर समें तक नेईं पुज्जे ते किन्नी परेशानी? फिर हून सर, एह् रस्ता खु'ल्लने ते डिपैंड आ, है ना? ते हून कम्म कार फिर बंद ही ऐ, फिर हून की करना? बिल्कुल, कम्म काज पूरे तरीके कन्नै बंद ऐ और लगातार लोक इंतजार करै करदे न कि हाईवे जेह्ड़ा ओह् किते ना किते खु'ल्ले और लोकें दी जेह्ड़ी परेशानी ऐ ओह्दा किते ना किते निवारण जेह्ड़ा ऐ ओह् होना चाहिदा। तुहानू दस्सी ओड़चै कि लगातार सरकार बड्डे बड्डे दावे जरूर करै करदी ऐ कि हाईवे खु'ल्लना चाहिदा, बट हल्ली बी अस दिखदे आं केईं सारे ऐसे ध्याड़े न कि जेह्दे च 4 तो लेइयै 10-10 घैंटे, 12-12 घैंटे तक जेह्ड़ा हाईवे ओह् बंद रैंह्दा ऐ। ट्रांसपोर्टर्स दा काफी ज्यादा नुकसान होंदा ऐ, ओह्दी बजह कन्नै इकोनॉमी गी काफी ज्यादा नुकसान होंदा ऐ। और अज्ज दी अगर अस गल्ल करचै ते ज्हारां लोक जेह्ड़े लगातार जम्मू कश्मीर, जम्मू च और श्रीनगर च इंतजार करदे करदे न हाईवे खु'ल्लने दा, उम्मीद च न कि हाईवे खु'ल्ले और अग्गें किस तरह अस इ'यै जेहा प्रक्रिया बनाए कि ताकि जम्मू कश्मीर च हाईवे जेह्ड़ा ओह् नेईं रुकना, बंद होए और लोकां दी जेह्ड़ी परेशानी ऐ ओह्दा निवारण जेह्ड़ा कीता जाए। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा। कार्यक्रम टकोह्दी गल्ल च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसें लेई आए आं विजयपुर दे बिच, और विजयपुर टाउन दे लोकें ताईं बेहद बड़ी अच्छी खबर ऐ कि विजयपुर म्युनिसिपल कमेटी जेह्ड़ी ऐ कि ओह् टाउन गी इक मॉडल टाउन बनाने जा करदी ऐ, और केईं सारे करोड़ें दे प्रोजेक्ट जेह्ड़े न ओह् प्रोजेक्ट जेह्ड़े न अग्गें कीते गे न, ताकि विजयपुर गी इक मॉडल टाउन जेह्ड़ा, इक अच्छा सुंदर टाउन जेह्ड़ा बनाया जा। इस सब सारे पर गल्ल करने ताईं साढ़े कन्नै पार्षद और कन्नै म्युनिसिपल कमेटी दे चेयरमैन गणेश शर्मा होर साढ़े कन्नै बने। इं'दे कन्नै अस गल्ल करियै जानना चाह्गे केह्ड़े केह् प्रोजेक्ट जेह्ड़े न ओह् रिकमैंड कीते गे न, भेजे गे न और केह् कुछ बनाया जा करदा विजयपुर म्युनिसिपल कमेटी और विजयपुर टाउन गी। सर, केह् केह् प्रोजेक्ट जेह्ड़े न थुआढ़ी बक्खी दा जेह्ड़े रिकमैंड कीते गे न अग्गें और विजयपुर गी औने आह्ले दिनें च कनेहा टाउन बनाया जा दा? अज्ज असें विजयपुर म्युनिसिपैलिटी दे बिच ब्लैक टापिंग दा शुरू कम्म कीता ऐ। ओह् जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् 20 लक्ख रपेऽ दा ऐ। एह् वार्ड नंबर 3, 4, 5 गी जेह्ड़ा फायदा होग। बाकी जेह्ड़े साढ़े दफ्तर न इत्थै, उ'नें लोकें गी, जेह्ड़े दफ्तर औने आह्ले न, उ'नेंगी बड़ा फायदा होना ऐ। ते बाकी जेह्ड़े असें इक गली दा निरीक्षण कीता ऐ, ओह् बी कम्म असें अगले प्लान च रक्खना ऐ, जेह्ड़ा दा कम्म ऐ ओह्। बाकी रेहा हमारा प्लान जेह्ड़ा साढ़ा, ओह् 1.5 करोड़ रपेऽ दा प्लान अस भेजे दे न, किश भेजने बी हैन होर अजें। इस म्युनिसिपैलिटी गी असें इक माडर्न टाउन दी सूरत बिच असें डेवलपमेंट करना इसी। बाकी लोकें दी चॉइस जेह्ड़ी ऐ, ओह् हर होआ दी ऐ। हर 13 वार्डां साढ़ियां जेह्ड़ियां न, उं'दे बिच त्रै त्रै चार चार गलियें दे कम्म लग्गे दे न, किश टैंडर बास्तै लग्गी गेदे न, ओह् 10-15 दिन दे बिच ओह् बी जेह्ड़े कम्म असें स्टार्ट करी ओड़ने न। इस विजयपुर म्युनिसिपैलिटी टाउन गी असें इक गुलदस्ता बनाना ऐ और लोक भई गणेश शर्मा दी क्यादत दे बिच किन्ने कम्म होए न और किन्ने पैसे लग्गे न। में हर वार्ड मैंबर दी कन्नै सलाह लेइयै, साथ रक्खियै, उ'नें बी बिच लेइयै में कम्म करना ऐ। में एह् निं ऐ भई चंद लोकें कन्नै सलाह कीती ते कम्म कीता, नेईं। अच्छा, इक में थुआढ़े कोला एह् जानना, केह् केह् कम्म तुसें जेह्ड़े न ओह् प्लान च रक्खे दे न? केह् प्लान च असें कम्म रक्खे दे न, इक नैशनल हाईवे दे कोल लेइयै ते विश्व मंदर, शिव मंदर तकर इक 30-40 लक्ख रपेऽ दा प्लान असें रक्खे दा। उसदे फाइल पेपर असें त्यार कीते दे न। ओह् थोह्ड़े दिनें जिसलै टैंडर शैंडर होई जंदे न, तो कम्म लगाने गी अस त्यार आं। केह् बना करदे ओ? पार्किंग बनाना, असें इक बड़ा अच्छा पार्क बनाना ऐ। होर बी प्लान च असें दो पार्क रक्खे दे न। अगर साढ़े गौरमेंट पैसे दे देग, ओह् पार्क जेह्ड़े न, बिल्कुल बधिया पार्क बनङ। दो बाथरूम रक्खे दे न असें, बाकी गलियें नालियें दा निर्माण ओह् बी रक्खे दा असें। पैसे दी कोई कमी निं ऐ, सिर्फ गौरमेंट दी तरफा थोह्ड़ा नमां फंड औंदा ऐ, तो ओह् असें पैसे यूटिलाइज करियै इस विजयपुर टाउन गी इक गुलजार बनाइयै ते सफाई कराइयै सारे लोकें गी खुश करना असें। बिल्कुल, बिल्कुल। जै हिंद, जै भारत। एह् हे साढ़े कन्नै म्युनिसिपल कमेटी दे चेयरमैन और साढ़े कन्नै पार्षद बी बने। इं'दे कन्नै अस गल्ल करगे। सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ रवि कुमार, कारपोरेटर वार्ड नंबर 3 दा। रवि जी, अस थुआढ़े कोला एह् जानना चाह्गे, विजयपुर किस रोड मैप उप्पर कम्म करा करदी ऐ ताकि विजयपुर गी इक मॉडल टाउन जेह्ड़ा तुस बनाने जा करदे ओ? दिक्खो, सारे कोला पैह्लें में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै इक लोकें गी जरूर एह् गल्ल आखङ कि जेह्ड़ा विजयपुर टाउन ऐ, ओह् काफी ज्यादा अग्गें बढ़ा दा और दिन कोला दिन ज्यादा अग्गें कोला अग्गें बधी जा दा। और साढ़ी कोशिश ऐ भई हर वार्ड दी, कोई बी वार्ड जेह्ड़ी ऐ, ओह्दी कोई जेह्ड़ी गली ऐ, कोई जां क्या छोटी ऐ, क्या बड्डी ऐ, ओह् म्युनिसिपैलिटी दे अंदर आनी चाहिदी। और साढ़ी पैह्ली प्रायोरिटी होग भई महाराज उस गली गी पूरा साफ सुथरे तरीके कन्नै बनाया जा। और खास करियै जेह्ड़ी कोई रिपेयर शपेयर ऐ, केईं बारी जेह्ड़े जंगले जुंगले उप्पर लगाने दी, ओह् 4 लक्ख रपेऽ दा असें भेजे दा। अगर ओह् बी आई जाग ते अस ओह्दे च बी लोकें गी जेह्ड़े कोई जंगले रिपेयर जां दूआ त्रीया जेह्ड़ा ओह् करगे। बाकी रेही गल्ल, अज्ज 20 लक्ख रपेऽ दा कम्म थुआढ़े सामनै असें शुरू करवाया ऐ ब्लैक टापिंग दा। ओह्दे बिच जेह्ड़ा एह् ब्लैक टापिंग ऐ, एह् विजयपुर वीडियो ब्लाक कोला शुरू कीती ऐ और ward number 3, ward number 4, ward number 5 गी एह् टच करग गली एह्। और एह्दे बिच इक असें इक निरीक्षण बी कीता वार्ड नंबर 5 दा, जेह्ड़ा एह् फाइनेंस डिपार्टमेंट कोला शुरू होग। एह् वार्ड नंबर 5 दा इक बड़ा पराना इक मुद्दा हा कि क्योंकि एह् कच्ची गली ही और असें ओह्दा बी निरीक्षण कीता और गंगा राम होर बी आए दे हे, उ'नें बी ओह्दा कीता कि उ'नें आखेआ कि इसी प्लान दा कोला जल्दी रखाइयै और इसी बी इक साइड नाली बनाइयै और ब्लैक टापिंग कीता जाग। अच्छा, एह्दे कन्नै अगर गल्ल करचै ते विजयपुर मार्केट दे बिच, अगर पूरे मार्केट दी गल्ल करचै ते ट्रैफिक दी समस्या बनी रौंह्दी ऐ, पार्किंग दी बड़ी ज़्यादा दिक्कत आंदी ऐ। क्या उसी लेइयै बी कोई म्युनिसिपल कमेटी च ध्यान च ऐ जां कुछ ऐसा करने जा करदे ताकि इत्थै इक पार्किंग जेह्ड़ी ऐ ओह् बनाई जा बड्डी? नेईं, पार्किंग ते सारें कोला पैह्लें बड़ी जरूरी ऐ। असें अज्ज पार्किंग बास्तै बी रक्खेआ कि जेह्ड़ा इक म्युनिसिपैलिटी दा जेह्ड़ा दफ्तर बनाने लेई, ओह्दे कोला गंगे होरें बी आखेआ, ओह् बी अपने एफर्ट्स कन्नै करङन। ओह् जगह बी निरीक्षण कीता। ओह्दे च अस आखने कि इक म्युनिसिपैलिटी दा जेह्ड़ा ख'लके फ्लोर दे बिच पार्किंग बनी जा और उप्पर फ्लोर दे बिच सानूं इक अच्छा दफ्तर बनी जा। कन्नै लोकें दी जेह्ड़ी एह् पार्किंग दी सुविधा, ओह् बी जेह्ड़ी ओह् ठीक होई जाग। मार्केट गी कुतै माडल मार्केट बनाने के वास्तै कोई प्रोजेक्ट ऐसे कीते गेदे न त्यार? हां, असें भेजे, कोई 1.5 करोड़ रपेऽ दे प्रोजेक्ट असें भेजे दे न ओह्दे च। अगर ओह् दिक्खो कि किन्नी जल्दी ओह्, अगर ओह् जिन्नी जल्दी ओह् अगर आङन ते इन्नी जल्दी अस एह् करङन। और साढ़ा प्रयास ऐ कि जेह्ड़ा विजयपुर टाउन ऐ और बड़ा इ'यां टाप दा टाउन बनै और अच्छा टाउन बनै, एह्दे लेई अस दिन रात प्रयास करा दे आं। शैह्र गी साफ सुथरा रक्खने वास्तै एह्दे ताईं केह् प्रयास चुक्के जा करदे म्युनिसिपल कमेटी दी बक्खी? एह्दे च अस म्युनिसिपैलिटी च साढ़े प्रेसिडेंट साहब लग्गे दे न, और अस साढ़े प्रयास गै इ'यै भई म्हाराज इक अच्छा तरीके कन्नै साफ सफाई रक्खै। अज्ज अस दिक्खो सफाई बी बड़ी ठीक तरीके कन्नै होआ दी ऐ। जेह्ड़ा रोड दा थोह्ड़े दिनें च थुआढ़े सामनै रोड दा बी कम्म लग्गी जाना, जेह्ड़ा फ्लाईओवर दा, अगर ओह्दे बिच बी जेह्ड़ा लग्गग, जेह्ड़ा साढ़ा कोई बनग, ओह् अस ओह्दे कोला पिच्छे निं हटगे। केह् सनेहा देगे इत्थूं तुस अपने टाउन दे लोकें गी? अस सारे लोकें गी आखगे, इक ते साफ सफाई दा ख्याल, ध्यान रक्खन। गल्ल एह् कि गंद जेह्ड़ा लोक जेह्ड़ा डस्टबिन बिच पान, और जेह्ड़ा प्लास्टिक जेह्ड़ा लिफाफा, इसी नेईं यूज करन, और ठीक तरीके कन्नै लोक चलन। जै हिंद, जै भारत। शुक्रिया जी। एह् हे साढ़े कन्नै पार्षद जेह्ड़े म्युनिसिपल कमेटी विजयपुर दे न, और इ'नें गलाया कि म्युनिसिपल कमेटी विजयपुर गी इक सुंदर और स्वच्छ बनाने ताईं काफी जेह्ड़े प्रयास न ओह् चुक्के जा करदे, और आने आह्ले दिनें गी विजयपुर दे लोकें गी ताईं इक बड़ी ज़्यादा अच्छी खबर ऐ। 1.5 करोड़ दे जेह्ड़े प्लान न ओह् म्युनिसिपल कमेटी दी बक्खी दा रक्खे गेदे। एह्दे कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै कि नायर वाली साइड जेह्ड़ा ऐ कि म्युनिसिपल कमेटी इक बड़ा अच्छा पार्क बनाने जा करदी, जेह्दे ताईं फाइल जेह्ड़ी ऐ ओह् भेजी गेदी ऐ, और एह्दे कन्नै कन्नै गै मार्केट गी माडल मार्केट बनाने ताईं बी जेह्ड़े एफर्ट न ओह् कीते जा करदे। कन्नै गै कन्नै इ'नें लोकें दा सैह्योग बी जेह्ड़ा ओह् मंगेआ कि शैह्र गी साफ सुथरा रक्खने ताईं साढ़े लोक बी साढ़े कन्नै सैह्योग करन। और अज्ज दी अगर गल्ल करचै ते अज्ज जेह्ड़े म्युनिसिपल कमेटी दी बक्खी दा विजयपुर दे बिच जेह्ड़ा इक रोड दा जेह्ड़ा कम्म जे, इस कम्म दी शुरुआत करदे होई रोड दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् शुरू कराई दित्ता गेआ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।